तारीख जे अगते वधण जो सबूत इयो आ त इंदड़ट रही अगीट रही खां बेहतर जे कदे इंदड़ट रही अगीट रही खां बेहतर ना है, त ता माना तारीख एकड़ी जायते बिठी आ वक्त जा कांटा फिरन था कैलेंडर जो तारीखों तब्दील थन थ्यों पर समाजी इर्तका जो सिलसिलो اوتے جو اوتے ऐं अदब जे तारीख़ जे अॻिते वधण जो बि इहो सबूत आहे त गुज़रियल टहीअ खां ईंदड़ टही तनवीर अबासी ॿह गुणो शाइरु अज़ीम दानेश्वर ऐं मोहकिक थी गुज़रियो आहे सतीं डिसंबर उणिवीह सौ चोटीह ईस्वीअ ते जनम वठंदड़ तनवीर अबासी सिंधी अदब में उन्हनि अदबनि में ॻणियो वञे थो जन जदीद सिंधी अदब जी सरवाणी कई ऐं रोशन ख़्यालीअ जूं नयूं राहूं ॾिनियूं नवा लाड़ा ॾिना न रुगो इहो पर नवनि अदबी रुझाननि खे बि रोशनास करायो जी तनी صاحب साहब सिंध जे उन्हनि शाइरनि में शुमारु थिए थो जेके सिंध जी सुञाणप आहिनि असां शेखयात जो नालो खणंदासीं त उनखां पोइ वॾो नालो जेको असांजे साम्हूं ईंदो उहो तन्यू लब्बासी जो आहे न्याज़ हमायुनि शमशेर हैदरी हिकड़े ई दौर जा शाइर आहिनि ऐं वॾो नालो उन्हनि कमायो आहे त हाई जो तमामु सुठा मकाना लिखिया जंहिंखां पोइ असांजे शाइरनि खे ख़बर पइजी सघी त हाइको जूं ज़रूरतूं घुरिजूं उनजो फ़नी सिटरा ऐं घाड़ेटूं छा आहे तहक़ीक़ जे हवाले सां असीं ॾिसूं था त शाह लतीफ़ जी शाइरीअ ते गुरबख़्शाणी खां पोइ जेकॾहिं कंहिं माण्हूअ सुठो कमु कयो आहे हिकिड़ी राइ आहे त उहो तनवीर जो किताबु आहे जंहिंमें हुनजे मुख़्तलिफ़ पहलूअनि सां ते साइंसी बुनियादनि ते तहक़ीक़ कई आहे तंहिंखां पोइ हुन सचल साईं ते ख़ुशैर मोहम्मद ऐं नानक यूसुफ़ ते बि तमामु सुठी स्टडी कई उहे उन ते किताब ऐं मकाला लिखियाई मां सम्झा थो त ख़ैरपुर जा समूरा माण्हू हिन ॻाल्हि ते ॿी राइ जा न हूंदा त उहो हिकिड़ो तमामु साफ़ु सुथिरो ऐं अदबी ऐं क़ौमी तहरीकुनि में बि भरपूर हिसो वरितो सिंधी अदब जे उन सुनहरी दौर जे लिखारियुनि में डॉक्टर तनवीर अबासी अयूब ख़ान जे मार्शलाई वक़्त में सिंधी अदबी संगत जी अॻुवाणी कई ऐं जेल जूं सहूबतूं बि सठियूं तनवीर मुकमिल तौर ते सिंध जे हवाले सां कमिटेड शाइर बि हुयो हुन जॾहिं लिखियो त गुल गुलाब गुला जा मनतिन जो फौलाद सिंधड़ीअ जो औलादु परखे ॾिसो काए रो सिंधालाजीअ ते जॾहिं हमिलो थियो ऐं उनखे साड़ियो उन ते सुर न किदारो جو आहे लिखी वरितो सिंधी अदबी संघ जे प्लेटफॉर्म ते उहो सेक्रेटरी जनरल रहियो ऐं उन प्लेटफॉर्म तां बि उन्हनि इलाही केतिरनि ई जेको आहे क़ौमी इशूज़ खे वन जो मिसाल तौरु इशू हुयो उहो ॿोलीअ जा जो इशू आयो त उन मामले ते उन में हुन हाकारी किरदारु अदा कयो इहो ई सबबु जो हिकिड़े वक़्त केस जेल में बि वञिणो पियो ऐं उते उन कुझु ॾुखिया ॾींहं गुज़ारिया पोइ बि डॉक्टर तनवीर अब्बासी नरू हिकु वॾो तखलीक़ार ऐं दानेश्वर हुयो पर हिकु मुतरिक शख़्सियत तौरु सिंध जे अदबी ऐं तालीमी इदारनि जे जोड़ाइण ऐं उन्हनि जी तरक़ीअ लाइ बि भरपूर हिसो वरितो ख़ैरपुर में रहंदे डॉक्टर तनवीर अब्बासी जी शख़्सियत चकमक वांगुरु हुई जिते छिक अदीब ईंदा हुआ पंहिंजे कुटुंब लाइ बि हू बाझारो इंसानु हुयो डॉक्टर तनवीर अबासी पंहिंजे पुटु सरमद जे करे इस्लामाबाद में रिहाइश जो फ़ैसिलो कयो ऐं जॾहिं हू इस्लामाबाद रसियो त कुझु वक़्तु बाद पंजवीह नवंबर उणिवीह सौ नवानवे ईस्वीअ ते सिंध वासियुनि खां हमेशह लाइ विछड़ी वियो पर अज़ीम ख़्यालु तस्वरु ॻाल्हियूं ऐं शाइरी पुठियां छॾे वियो सिॼु कढियो मुंहुं पूरी थी वई सारे जग ते छांइजी रोशनी सिॼु मथे आयो ऐं ढड़कियो शाम थी आख़िरि ऐं सिॼु बि वियो लही सारे जग में बाट ऊंदहि थी वई ॾींहं जी छा ज़िंदगी मां पियो आहियां मुंहिंजी जे वयुसि दुनिया जे ग़म खां तंग थी तुंहिंजी अखिड़ियुनि में जॻह मूंखे मिली सुर्ख़ हिकिड़ी सिक मंझां मूं पीउ छॾी तो सिवा दुनिया सॼी विसरी वई कुझु घड़ियुनि खां पोइ जॾहिं मूं अखि पटी साॻिया ग़म ऐं साॻी मुंहिंजी बेकसी के पलक हुई बेखुदी मां पियो आहियां मुंहिंजी कैमरामैन मोहम्मद अली जागिराणी सां गॾु ममताज़ बुखारी के टी एन न्यूज़ सखर